चलते हैं चीन पाकिस्तान की तरफ। रॉयटर्स जो दुनिया की बहुत बड़ी खबर रसा क्रेडिबल एजेंसी है, उसकी एक स्टोरी वर्ल्ड वाइड अवेलेबल है। आपको नेट पे आप उसको देख सकते हैं। पाकिस्तान की अंग्रेजी अखबार डॉन के अंदर भी रॉयटर्स की स्टोरी जो है वो अवेलेबल है। रॉयटर्स की स्टोरी ये कहती है कि चीन ने पाकिस्तान की मिलिट्री को एक जॉइंट सिक्योरिटी मैकेनिज्म इन राइटिंग दिया है। इन राइटिंग उन्होंने ये प्रपोजल दिया है और कहना यह है रॉयटर्स का कि ये जो नेगोशिएशंस हैं इस सिक्योरिटी मैकेनिज्म के हवाले से, ये गुज़िश्ता कई हफ्तों से इन कॉन्फ्रेंस जो हैं वो जारी हैं, गो कि इसके बारे में चीनी या पाकिस्तानी साइड ने कोई ऑफिशियल कमेंट नहीं किया। रॉयटर्स ने जब पाकिस्तान की मिनिस्ट्री ऑफ इंटीरियर से और पाकिस्तान की फॉरेन ऑफिस से और पाकिस्तान की और मिनिस्ट्री से इसके बारे में पूछा, तो उन्होंने इसका कोई जवाब नहीं दिया और आईएसपीआर ने भी इस पे कमेंट करने से डिक्लाइन कर दिया। चीन की मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेयर्स ने कहा है कि वो इस किस्म की किसी बातचीत से वाकिफ़ नहीं है। तो फिर रॉयटर्स को कैसे पता है? ये भी एक इंटरेस्टिंग पॉइंट है। रॉयटर्स ने का ये क्लेम है कि उन्होंने पाकिस्तान के 5 सिक्योरिटी के जो ऑफिशियल्स हैं, उनसे एनोनिमसली इन कॉन्फिडेंस बात की है। इनका ताल्लुक किसके साथ है? सिविल साइड से है, मिलिट्री साइड से है, इंटेलिजेंस साइड से है। ये मैं आपकी इमेजिनेशन पे छोड़ देता हूँ बिकॉज़ जिस किस्म की डिटेल्स हैं, ये सिविलियंस के पास कम ही होती हैं। ये सोर्सेज़ ये कहते हैं कि चीनी जो हैं, वो बहुत ज़्यादा नाराज़ हैं, बहुत फ्रस्ट्रेटेड हैं और डेस्परेट हो चुके हैं, जितनी शिद्दत से चीनी इंजीनियर्स पे और उनके इंटरेस्ट, उनके एसेट्स, उनके वर्कर्स के ऊपर पाकिस्तान में हमले होते रहे हैं। चाइनीज़ ये समझते हैं, जो मीटिंग्स हुई हैं और जो ऑफिशियल बता रहे हैं रॉयटर्स को, कि चीनी ये समझते हैं कि पाकिस्तानी सिस्टम जो है सिक्योरिटी का, वो डिसफंक्शनल है, इनकॉम्पिटेंट है और वो ठीक तरह से काम नहीं कर पा रहा। मैं आपको इसमें 2 कमेंट और ये ऐड कर सकता हूँ कि जब मैं पाकिस्तान में था, तो पाकिस्तान के सीनियर पुलिस ऑफ़िसर्स के साथ मेरी जो बात होती रही, उनका ये कहना था कि चाइनीज़ उनसे कम से कम बरमला ये कहते हैं कि पाकिस्तान का जो सिक्योरिटी और इंटेलिजेंस एपरेटस है, इसके अंदर सीरियस पेनिट्रेशन है। वो पेनिट्रेशन 2 किस्म की है, एक तो ज़ाहिर है रिश्वत है, ब्राइबरी है, पैसा चलता है। लेकिन उनको ये भी शक है कि इसके अंदर मगरबी जो एजेंसीज़ हैं और जो हिंदुस्तानी एजेंसीज़ हैं, उनकी पाकिस्तान के सिक्योरिटी एपरेटस के अंदर बहुत ज़्यादा पेनिट्रेशन है और वो पेनिट्रेशन जो है वो तमाम जो मूवमेंट होती है उसे लीक कर देती है, जिसमें सरीना में क्वेटा सरीना में जो चीन के एम्बेसडर के ऊपर कातिलाना हमला हुआ था, उसके बारे में चीनियों को बहुत शक था कि इसकी इन्फॉर्मेशन पाकिस्तानी इंटेलिजेंस के अलावा किसी के पास थी नहीं इतनी प्रिसाइज। बहरहाल मूविंग फॉरवर्ड, पाकिस्तान ने चाइनीज़ वर्कर्स, इंजीनियर्स और एसेट्स की हिफाजत के लिए एक बहुत बड़ा मस्कुलर सिस्टम भी खड़ा किया हुआ है, जिसमें 15 से 18 हज़ार के करीब पाकिस्तान आर्मी के जवान या अफसर उसमें हैं, जिसको एक स्पेशल प्रोटेक्शन फोर्स कहा जाता है। ताहम चीनी समझते हैं कि स्पेशल प्रोटेक्शन फोर्स जब तक कोऑर्डिनेटेड नहीं होगी, इसके पास प्रॉपर इंटेलिजेंस नहीं होगी, वेल ऑयल्ड नहीं होगी, तो ये ठीक तरह से डिलीवर जो है वो नहीं कर सकेगी। मूविंग फॉरवर्ड, रिपोर्ट ये कहती है कि चाइनीज़ की जो डेस्परेशन थी या उनकी जो इम्पेशंस थी, वो स्काई रॉकेट कर गई कराची एयरपोर्ट के बाहर जो हमला हुआ चाइनीज़ इंजीनियर्स पे। ये चाइनीज़ इंजीनियर्स थाईलैंड से वापस आ रहे थे और इन्होंने एक पावर प्लांट को विज़िट भी करना था। ज़ाहिर है कि इनकी मूवमेंट वंस अगेन सेंसिटिव थी और उसको हिडन होना चाहिए था। लेकिन कराची एयरपोर्ट का जो हालाँकि एक मैक्सिमम सिक्योरिटी उसको समझा जाता है जगह को, लेकिन उसके बाहर एक ट्रक जो था वो 100 किलोग्राम से ज़्यादा का एक्सप्लोसिव लेके एक ट्रक जो सुसाइड बॉम्बर ट्रक था, वो 40 मिनट तक अंदाज़न खड़ा रहा और किसी ने उसे इंटरसेप्ट नहीं किया, किसी ने उसे नहीं देखा। अच्छा, ना सिर्फ ये है बल्कि इन मीटिंग्स के दौरान में चाइनीज़ ने ऐसी बहुत सी एविडेंस पाकिस्तानी ऑफिशियल्स के सामने रखी है, जो एविडेंस के प्रोवाइड पॉइंट आउट करती है और पाकिस्तानी ऑफिशियल्स मानते हैं कि बारहा उनको जो सिक्योरिटी प्रोटोकॉल इख्तियार करने चाहिए थे और जो चाइनीज़ के साथ एडॉप्टेड थे और एग्रीमेंट था, पाकिस्तानी सिक्योरिटी फोर्सेस ने वो प्रोटोकॉल इख्तियार नहीं किए। मैं आपको याद करवाऊँगा कि चंद हफ्ते पहले बहुत से डिप्लोमेट्स जो सवात में या केपी में कहीं ट्रैवल कर रहे थे, उनके ऊपर भी वो बच तो गए बेचारे, लेकिन वहाँ पर भी एक इसी किस्म का एक्सप्लोसिव अटैक उनके ऊपर हुआ था और वंस अगेन वो एक्सप्लोसिव अटैक ये शो करता था कि पाकिस्तानी जो सिक्योरिटी का सिस्टम है या पुलिसिंग सिस्टम है, वो कितनी बुरी तरह से पेनिट्रेटेड है और उसके अंदर से कितनी स्पेसिफिक सेंसिटिव इन्फॉर्मेशन जो है वो बाहर लीक आउट कर जाती है। अब चाइनीज़ ने जो प्रपोज़ल दिया है पाकिस्तानी साइड को, वो भी बहुत मैं समझता हूँ कि सिग्निफिकेंट भी है, किसी हद तक खतरनाक भी है, उसके अगर क्लॉजेस को आप देखें, क्योंकि चाइनीज़ ये प्रपोज कर रहे हैं कि सिक्योरिटी एंड मिलिट्री पर्सोनल, अच्छा वो ये प्रपोज ये कर रहे हैं कि दो वो उसका जो क्लॉज है वो ये कहता है कि दोनों ही साइड्स को ये इजाज़त होनी चाहिए, पाकिस्तान को भी और चाइना को भी, कि वो एक दूसरे की टेरिटरी के अंदर सिक्योरिटी मिलिट्री प्रेजेंस रख सकें और दोनों मिल के जॉइंट स्ट्राइक्स कर सकें। लेकिन इसकी इम्प्लीकेशन ये है
کہ پاکستان چین کی سائڈ میں ایسے کوئی عناصر ہوں گے ہی نہیں جن کے خلاف سرجیکل ملٹری اسٹرائک کرنے کی ضرورت پڑے، کیونکہ چین کا سسٹم تو بہت کنٹرولڈ ہے۔ پاکستان کے اندر ایسے بہت سے عناصر ہیں، جیسے آپ دیکھتے ہیں کہ BLA کو ایک ڈرامہ دیا گیا ہوا ہے ہندوستانی اور ویسٹرن سائڈ سے، کہ وہ کہتے ہیں کہ چینی جو ہے وہ پاکستان کے معدنیات کو اور بلوچوں کے معدنیات کو ایکسپلائٹ کر رہے ہیں، ان کے ساتھ ایک بہت بڑی امپیریلزم ہو رہی ہے، اور یہ ایک پولیٹیکل فرنٹ کی سٹوری ہے جس کے پیچھے BLA آپریٹ کرتی ہے۔ اور میرا خیال ہے کہ آپ میں سے کوئی بھی ایسا نادان معصوم نہیں ہے جس کو یہ اندازہ نہ ہو کہ BLA کے جو چائنیز کے اوپر حملے ہیں، یہ خالی BLA یا بلوچ معاملہ نہیں ہے، اس کے پیچھے ریجنل انٹرنیشنل اسٹریٹجک انٹرسٹ جو ہیں وہ انوالو ہے۔ اچھا، اب پاکستانی سائڈ کیا کہتی ہے چائنیز کو میٹنگز میں؟ پاکستانی سائڈ یہ کہتی ہے، اچھا، اور یہ پروپوزلز جو ہیں یہ چائنا کا، جیسے میں نے پچھلے ویلاگ میں آپ کو کہا تھا، جو ان کی MSS ہے وچ از پرابلی دی منسٹری آف اسٹیٹ سیکورٹی، وہ ان نیگوسیشن کے اندر انوالو ہے۔ اب پاکستانی سائڈ نے ان میٹنگز میں چائنیز کو یہ کہا کہ آپ ایسا کریں کہ ہمیں اکوپمنٹ دے دیں، ہمیں انٹیلیجنس سپورٹ دے دیں، ہمیں سینسٹیو چیزیں دے دیں، ہمیں آپ گائیڈنس دے دیں، ہمیں فائنینس دے دیں سب چیزوں کے لیے، اور آپ بے شک ہماری جو سیکیورٹی کی اور انٹیلیجنس کی میٹنگز ہیں ان کا حصہ بن جائیں، اس میں پارٹیسپیٹ کریں۔ لیکن پاکستانی سائڈ جو ہے وہ چائنیز کی پریزنس آن گراؤنڈ، یعنی چائنیز ملٹری اینڈ سیکیورٹی پرسنل کی پاکستان میں پریزنس ہو اور وہ وہاں سے اندر سے چیزیں کوآرڈینیٹ کر سکیں، خود سے حفاظت کریں۔ اچھا، اب ذہن میں رکھیں کہ اگر ان کی ایک پریزنس ہوتی ہے تو پھر وہ پریزنس محض یہ تو نہیں ہوگی کہ وہ کسی کاروان کے ساتھ چل رہے ہوں گے، اس کا مطلب ہے وہ پاکستان کے پورے سیکیورٹی ایپریٹس کا حصہ بن جائیں گے، وہاں سے خبر رکھیں گے، ڈسکشنز کریں گے، انٹرویوز کریں گے، اور پوری کی پوری جو ایک انفارمیشن چین ہے اس کا وہ حصہ بن جائیں گے۔ تو انڈرسٹینڈبلی پاکستانی ملٹری اور پاکستانی انٹیلیجنس جو ہے وہ اس پروپوزل کے اس آسپیکٹ کو تسلیم کرنے کے لیے، ایکسیپٹ کرنے کے لیے تیار نہیں ہے۔ یہ پروپوزل کئی مہینوں سے چل رہا ہے، لیکن کراچی کے حملے کے بعد سے اس میں بہت زیادہ شدت جو ہے وہ آ چکی۔ اچھا، اب میں نے کہا تھا کہ دیکھنا پڑے گا مجھے بار بار نیچے۔ دیکھیے، ایک امپورٹنٹ پوائنٹ یہ ہے کہ دیکھنے میں تو بہت لگتا ہوگا کہ بہت عجیب چیز ہے کہ چائنیز کس قسم کا پروپوزل پاکستانیوں کو دے رہے ہیں، لیکن چینی اس چیز سے واقف ہیں۔ یہ میں آپ کو اس میں ایڈ کر رہا ہوں، یہ روئٹرز کی سٹوری کے اندر نہیں ہے، کہ جو چینی بھی واقف ہیں، روسی بھی واقف ہیں، یورپینز بھی واقف ہیں، چونکہ میرا ڈپلومیٹس کے ساتھ بہت زیادہ انٹریکشن رہا۔ پاکستان میں 9/11 کے بعد اور 2004-05 کے بعد سے جو ڈرون پروگرام امریکن CIA رن کرتی تھی، وہ پاکستانی ملٹری اور انٹیلیجنس کی مدد، تعاون، کوآپریشن اور انپٹ سے ہی چلتا تھا۔ ٹھیک ہے، وہ ایک جوائنٹ پروگرام تھا۔ جب 2015 میں نواز شریف صاحب نے جا کے پریزیڈنٹ اوباما سے بات کی تو انہوں نے وہاں پر یہ بھی کہا کہ جی یہ ڈرون سٹرائکس جو ہیں وہ نہیں ہونی چاہیے۔ آپ کو پتہ ہے پاکستانی پولیٹیکل سائڈ اوپر سے کچھ اور کہتی رہی، اندر سے کچھ اور تھا، لیکن حقیقت یہ تھی کہ یہ ایک جوائنٹ یا مشترکہ پروگرام تھا۔ چائنیز کو اس کا پتہ ہے، رشینز کو بھی پتہ ہے، سب کو اس چیز کا پتہ ہے۔ سو ایسا نہیں ہے کہ چائنیز کو پاکستان کو کوئی ایسی چیز کہہ رہے ہیں اپنے انٹرسٹ میں جو اس سے پہلے پاکستانی سیکیورٹی ایپریٹس یا اسٹیبلشمنٹ سو کالڈ جو ہے وہ نہیں کر سکی۔ اب ایک انٹرسٹنگ کویسچن یہ پیدا ہوتا ہے، اور یہ سوال آپ کے ذہنوں میں اگر اٹھا نہیں ہے تو اٹھنا چاہیے تھا، کہ روئٹر کو یہ کون سے 5 سیکیورٹی کے سینئر آفیشلز ہیں جو پاکستان چائنا کی میٹنگز میں شامل بھی رہے ہیں، اور انہوں نے یہ سٹوری جو ہے روئٹر کو، جو ایک ویسٹرن خبر رساں ایجنسی ہے، نیوز ایجنسی ہے، اس کو یہ سٹوری لیک کر دی ہے۔ ظاہر ایک کویشچن تو بنتا ہے کیسے ہو گیا؟ چائنیز سائڈ سے تو یہ لیک نہیں ہوا، کئی ہفتوں سے، مہینوں سے یہ ڈسکشن ہو رہی ہے۔ تو میں یہ سمجھتا ہوں کہ جو لیک بھی کیا گیا ہے یہ ود پرپز کیا گیا ہے، اور اس کا مقصد یہ ہے کہ ویسٹرن ورلڈ کے پاس اس کے حوالے سے بات کرنے کے لیے ایک مواد آ سکے، تاکہ دوسری طرف سے ایک کاؤنٹر پریشر جو ہے وہ جنریٹ کرے پاکستان کے اوپر کہ بھائی یہ نہیں ہے، یا ان ایکسیپٹیبل ہے، یہ تو آپ بالکل ایسا لگتا ہے کہ چین کے ساتھ ایک جوائنٹ ڈیفنس پیکٹ اور ایگریمنٹ کرنے چلے ہیں، جس پہ پاکستان کی ہمیشہ سے یہ رہی ہے کہ ہمارا کسی کے ساتھ بھی اس طرح کا جوائنٹ ڈیفنس پیکٹ جو ہے وہ نہیں ہوگا۔ بہرحال، اب یہ سٹوری ایک ایسے وقت پہ چھپتی ہے جب امریکہ کے اندر جو نئے پریزیڈنٹ الیکٹ ڈونلڈ ٹرمپ ہیں، ان کی جو اینٹی چائنا یا چائنا کو کنٹینمنٹ کرنے کی روبسٹ پالیسی ہے، وہ ہم سب اس سے واقف ہیں۔ جو اب تک انہوں نے کی 3 نامینیشن کرسٹل کلیئر طریقے سے ہمارے سامنے آئی ہیں، مارکو روبیو کی فار دی سیکرٹری آف اسٹیٹ، سینیٹر مارکو روبیو فلوریڈا کے، یا مائیکل والٹس جن کو نامینیٹ کیا گیا ہے فار نیشنل سیکورٹی ایڈوائزر NSA، یا ایلیسے اسٹیفینک میرا خیال ان کا نام ہے، جن کو نامینیٹ کیا گیا ہے فار دی ایمبیسڈر ٹو دی یونائٹڈ نیشن۔ اسی طرح سے کچھ انتہائی غیر مصدقہ، یہ ابھی کنفرم تو نہیں ہے، خبریں یہ ہیں کہ لنڈسے گراہم کو کنسیڈر کیا جا رہا ہے، سینیٹر لنڈسے گراہم کو کنسیڈر کیا جا رہا ہے بینگ دی سیکرٹری ڈیفنس۔ ان سب نامینیشنز یا چوائسیز میں جو قدر مشترک ہے کہ یہ سب پبلکلی طور پر چین کے خلاف پوزیشن رکھتے ہیں۔ ان میں ایک اور بھی ویسے قدر مشترک ہے جو ان کی سلیکشن کے لیے امپورٹنٹ نہیں ہے ظاہر، لیکن وہ یہ ہے کہ یہ سارے کے سارے پاکستانی ملٹری کے اوپر پوزیشنز بڑی کرٹیکل ان کی رہی ہیں۔ مائیکل والٹس کی بڑی کرٹیکل پوزیشن رہی ہے، لنڈسے گراہم کی بڑی کرٹیکل پوزیشن رہی ہے، مارکو روبیو کا مجھے پتہ نہیں ہے، اور یہ سب یہ سمجھتے ہیں کہ پاکستانی فوج جو ہے وہ ڈبل گیمز کھیلتی ہے، افغان طالبان کی مدد کرتی رہی، اور ظاہر ہے کہ چائنا کے بارے میں بھی ان کو اسی قسم کا ایک شک جو ہے ان تمام لوگوں کو اس حوالے سے ہوگا۔
लिंडसे ग्राहम के बारे में ये बड़ा इंटरेस्टिंग बात है कि लिंडसे ग्राहम एक सिंपैथी रखते हैं फॉर्मर प्राइम मिनिस्टर पाकिस्तान इमरान खान से, और इस हवाले से वो कई दफ़ा स्टेटमेंट्स और ट्वीट्स जो है वो कर चुके हैं। अब पाकिस्तानी जर्नल्स के लिए ये कितना बड़ा चैलेंज जो है वो खड़ा हो गया, ये ज़रा मैं तफ़सीलात आपसे शेयर करता हूँ। पाकिस्तान के जनरल साहिबान जो पाकिस्तान के प्रिंसिपल डिसीजन मेकर्स हैं, वो किस किस्म के चैलेंज में और किस किस्म की दलदल में फंसते चले जा रहे हैं, इसका अंदाज़ा कुछ हकाइक से आप लगा सकते हैं। ये देखिए कि मेरे पास पॉइंट्स हैं। पाकिस्तान के जनरल साहिबान ने जो रिजीम खड़ा किया हुआ है, और ये खाली जनरल साहिबान अभी से नहीं खड़ा किया, 3 साल पहले से, कि जो रिजीम डेवलप हुआ है गुज़िश्ता 20 बरस से, उसकी सूरत हाल ये है कि इस रिजीम को हर थोड़ी थोड़ी देर के बाद IMF के पैसे चाहिए होते हैं। पाकिस्तान प्रॉब्ली इस वक्त पता नहीं 25th 26th या 27th IMF प्रोग्राम में है, और जो पाकिस्तान की सूरत हाल है, ये IMF प्रोग्राम आखिरी नहीं होने लगा, इसके बाद एक और IMF प्रोग्राम आएगा, उसके बाद एक और IMF प्रोग्राम आएगा, और ये इसी तरह से सूरत हाल चलती रहेगी। कोई विज़न नहीं है कि आप IMF के प्रोग्राम में से कैसे बाहर निकल सकते हैं। गाहे बगाहे पाकिस्तानी पॉलिटिशियन जो हैं, शहबाज शरीफ साहब अक्सर इस ख्वाहिश का, ये बात का इजहार करते रहते हैं कि इंशाल्लाह ताला ये हमारा आखिरी IMF प्रोग्राम होगा। लेकिन IMF प्रोग्राम जो हैं, जितने भी फाइनेंशियल या इक़्तिसादी एक्सपर्ट्स हैं, वो समझते हैं कि इस प्रोग्राम के बाद भी एक अगला ही IMF का प्रोग्राम आएगा। तो बार-बार पाकिस्तान को IMF के पास जाना पड़ता है, पैसों के लिए नेगोशिएशंस होती हैं, और जो इस दफ़ा उनकी रिव्यू टीम ने कहीं मार्च अप्रैल 2025 में आना था, वो अभी पाकिस्तान आके बैठी हुई है। पता नहीं इसकी क्या वजूहात हैं, उनको किस चीज़ का शक है, उनको लगता है कि प्रोग्राम ठीक नहीं चल रहा। आप इससे अंदाज़ा लगा सकते हैं कि जो रजीम है, इसके ऊपर IMF और IMF के पीछे खड़ी जो फाइनेंशियल और पॉलिटिकल और स्ट्रेटेजिक पावर्स हैं, उनका किस किस्म का प्रेशर है। लेकिन ये इतना ही नहीं है। इस IMF के पैसे के अलावा पाकिस्तान की हुकूमत जो होती है, जो निज़ाम है, वो हर साल, जो पाकिस्तान की रियासत है, वो अपने आप को, मामलात को चलाने के लिए, अपने बजट्स को बैलेंस करने के लिए वर्ल्ड बैंक से, एशियन डेवलपमेंट बैंक ADB से, एशियन डेवलपमेंट बैंक ADB से, और उसके अलावा जो, जिसको पहले डिफिट कहते थे, डिपार्टमेंट फॉर इंटरनेशनल डेवलपमेंट, जिसे मेरा ख्याल है अब UK एड कहते हैं, उससे कोई अंदाज़न ये आप कह सकते हैं कि कम से कम भी 6 से 7 बिलियन डॉलर्स की बजटरी सपोर्ट हासिल करते हैं। असल में ये पैसा बजटरी सपोर्ट का नहीं होना चाहिए था। ये पैसा होना चाहिए था खालिस्तान डेवलपमेंट प्रोजेक्ट्स के लिए, कि आप सड़कों पे लगाएँगे, आप छोटे-छोटे डैम्स बनाएँगे, आप एजुकेशनल इंस्टीट्यूशंस पे बनाएँगे, आप रोड नेटवर्क को, इंफ्रास्ट्रक्चर को इम्प्रूव करेंगे, आप एनवायरनमेंट को, आबो-हवा को इम्प्रूव करेंगे, एनर्जी सर्किट्स, सब इन चीज़ों के लिए ये पैसे होते हैं असल में। लेकिन ये पैसे सारे के सारे जो हैं, ऐसी एक रवश, ये एक रवाज डेवलप कर गया, आप समझें कोई पिछले 15-20 बरस में, कि ये सारे के सारे पैसे जो हैं, ये अब बजटरी सपोर्ट के अंदर चले जाते हैं। ये यानी ये पैसे लगते नहीं हैं कहीं, ये खर्च कर दिए जाते हैं, और इसमें आसानी से किसी भी एक टिपिकल ईयर के अंदर वर्ल्ड बैंक जो है, वो बजटरी सपोर्ट में कम से कम 2 बिलियन से 4 बिलियन डॉलर के दरमियान वर्ल्ड बैंक पाकिस्तान को देता है। कभी ये 2.5 बिलियन होते हैं, कभी 3 बिलियन होते हैं, कभी 4 बिलियन होते हैं, कभी 4 बिलियन से ज़्यादा भी ये रहे हैं एट टाइम्स। दूसरी तरफ एशियन डेवलपमेंट बैंक की भी यही सूरत हाल है कि 2 से 3 बिलियन डॉलर एशियन डेवलपमेंट बैंक बजटरी सपोर्ट में डाल देता है। तीसरा जो है UK एड जो है, जिसको पहले डिफिट कहते थे, उसकी भी यही सूरत हाल है कि वो भी 2 से 3 बिलियन, 2 से 2.5 बिलियन डॉलर इनको बजटरी सपोर्ट में दे देता है। सब चीज़ों को इकट्ठा कर लें, फिगर्स ऊपर नीचे होते रहते हैं, आसानी से 6-7 बिलियन डॉलर ये वहाँ से भी ले लेते हैं। ये वो फिगर्स हैं जो आपकी नज़रों में हैं ही नहीं है, बिकॉज़ अखबारों में इनका जिक्र होता ही नहीं है। ये ज़्यादा इसका जिक्र जो है वो IMF के हवाले से होता है। अब एक और चीज़ देखें, पाकिस्तान के पास एक GSP प्लस स्टेटस भी है गुज़िश्ता कई बरसों से, अब तकरीबन 12 बरस से है। जनरलाइज़ सिस्टम ऑफ प्रेफ़रेंसेस प्लस, जो यूरोपियन यूनियन का अंडर डेवलप्ड या डेवलपिंग कंट्रीज़ को इक़्तिसादी तौर पे मदद करने के लिए उनकी मसनूआत को ड्यूटी, टैरिफ और टैक्सेस से उन्होंने मुस्तस्ना या बहुत हद तक मुस्तस्ना रखा होता है। ये एक ऐसा प्रोग्राम है जिसकी बहुत से कंट्रीज़, ममालिक जो हैं, इसकी मुखालफत करते हैं टेक्निकल बुनियादों पर कि पाकिस्तान के पास ये GSP प्लस स्टेटस नहीं होना चाहिए। उसमें सबसे ऊपर टॉप पे हिंदुस्तान है जिसकी मुखालफत करता है, लेकिन ये कभी भी कैंसल नहीं हिंदुस्तान करा सका। उसकी वजह ये है कि ज़ाहिर है कि एक पॉलिटिकल पाकिस्तान की पॉलिटिकल ज़रूरत होती है, पाकिस्तान को सपोर्ट करने के लिए ये एक मैक्रो पॉलिटिकल डिसीजन है जो आप वेस्टर्न सिस्टम पाकिस्तान को सपोर्ट करता है, जिसकी वजह से पाकिस्तान की एक्सपोर्ट्स जो हैं वो यूरोपियन यूनियन में दाखिल हो सकती हैं। अदरवाइज़ पाकिस्तान की एक्सपोर्ट्स इतनी कंपेटिटिव है ही नहीं, हमारी क्वालिटी ऑफ प्रोडक्शन या मैन्युफैक्चर है ही नहीं ऐसी क्वालिटी कंट्रोल कि हम बाकी जो गुड्स आ रही हैं हिंदुस्तान से, वियतनाम से, तुर्की से, इंडोनेशिया से, मलेशिया से, उनके साथ हम जो है, ये चीन से, उनके ख़िलाफ़ जो है हम कम्पीट कर सकें, और मार्केट पे जो रिटेलर है या जो होल सेलर है
वो हमें खरीदे। अब आप देखें किस किस्म की डिपेंडेंस है, लेकिन इतनी ही नहीं है, इतनी आगे देखें क्या है। जो पाकिस्तान डेफर्ड ऑयल पेमेंट लेता है, उसके अलावा इन्वेस्टमेंट्स की उम्मीद होती है, और जो एक पॉलिटिकल सपोर्ट की रजीम डिराइव कर रहा है मशरक़ वस्ता के अहम ममालिक से, जिसमें सऊदी अरब है, मुत्तहिदा अरब इमारात है, कतर है, जो इनको क्वेश्चन करते हैं, वो सब भी वेस्टर्न इन्फ्लुएंस ही की एक्सटेंशन है। गो के ये अब इतने स्मार्ट हो गए हैं, खास करके सऊदी अरब और ये मुत्तहिदा अरब इमारात, कि ये अपने आप को दोनों तरफ लेवरेज करने की कोशिश कर रहे हैं। सऊदी अरब जो है वो इस वक्त MBS की लीडरशिप में अपने आप को चीन और अमेरिका दोनों के दरमियान में लेवरेज करने की कोशिश कर रहा है। पाकिस्तान में इस किस्म की लेवरेजिंग एबिलिटी किसी ज़माने में 80s या 90s में थी, लेकिन वो अब ख़त्म हो चुकी है। लेकिन मसला और देखिए हमारे जनरल साहिबान का, जितने पाकिस्तान के उमरा हैं, खा वो फ़ौजी हमारे उमरा हैं, जनरल साहिबान हैं, मिलिट्री एलीट है, या इसी तरह से हमारी जो कॉर्पोरेट एलीट है, हमारी बिज़नेस एलीट है, पॉलिटिकल एलीट है, इन सब के बच्चे आला तालीम के लिए और सेटलमेंट के लिए रुख इख्तियार करते हैं बरतानिया का और अमेरिका का। और अमेरिका के ईस्ट कोस्ट से वेस्ट कोस्ट में, नॉर्थ से साउथ में आपको ऐसे सैकड़ों सक्सेसफुल प्रोफेशनल मिलेंगे जो बहुत अच्छी ज़िंदगी गुजार रहे हैं, जो सब पाकिस्तान की एलीट मिलिट्री क्लास के ऑफस्प्रिंग्स हैं, जिन्होंने यहाँ पे कंपनीज बनाई हुई हैं, बिजनेसेस बनाए हैं, वो हार्वर्ड, कोलंबिया, पता नहीं कहाँ कहाँ पहुँचे हैं, स्कॉलरशिप्स वगैरह मुख्तलिफ किस्म के लेके। वो भी एक बड़ी खौफनाक किस्म की डिपेंडेंस है सेटलमेंट की। फिर देखिए बेगमात ने शॉपिंग करने के लिए या तो लंदन जाना है, या उन्होंने जो है दुबई जाना है, वहाँ पर भी आपको एक डिपेंडेंस नज़र आती है। तो पाकिस्तान के ऊपर जो शिकंजा है वेस्ट का, वो बड़ा सख्त किस्म का है। दूसरी तरफ ये देखिए कि गुज़िश्ता तकरीबन 30, 40, 50 बरस से इंक्रीजिंगली आफ्टर द डिबैकल ऑफ 1971 पाकिस्तानी मिलिट्री ने चीन के ऊपर रिलाय किया है। हिंदुस्तान के बढ़ते हुए असर रसूख और उसकी जो एक स्ट्रेटेजिक डोमिनेंस है, और वो स्ट्रेटेजिक डोमिनेंस आपने देखा कि हर 10 बरस में बढ़ गई है। वो 70s में जहाँ थी, 80s में उससे बढ़ गई है, 90s में और बढ़ गई है, और 9/11 के बाद और बढ़ गई है, और हर साल, हर 3, 4, 5 साल में आप अगर उसको असेस करें तो हिंदुस्तान की जो स्ट्रेटेजिक और पॉलिटिकल डोमिनेंस है वो दुनिया के नक्शे में बढ़ती चली जा रही है। तो उसको अगर बैलेंस ऑफ किया है आज तक, खुद तो पाकिस्तान, आप कोई भी असला, टॉयज़, किसी भी किस्म के जहाज़, तोपखाना ले लें, आप हिंदुस्तान का जो उसकी जो एक इकोनॉमिक डोमिनेंस है, उसकी जो एक पॉलिटिकल वज़न है, उसको आप हैंडल नहीं कर सकते। तो उसको हैंडल किया है थ्रू द बिग ब्रदर ऑन द ईस्टर्न फ्रंट, जो कि चीन है। और ज़ाहिर है कि चीन का एक बहुत ज़्यादा प्रेशर है खित्ते के अंदर, तो एक तो ये बहुत बड़ी रिलायंस है। अब चीनियों ने सीपेक के एम्बिट के अंदर, और सीपेक का जो प्रोजेक्ट है, इनिशिएटिव है, उसमें उन्होंने तकरीबन पाकिस्तान में इस वक्त उनके जो प्रोजेक्ट हैं, $30 बिलियन तो वो एक्चुअली लगा चुके हुए हैं आसान किस्म की कर्ज़ों की। $30 बिलियन, इट्स नॉट अ स्मॉल एक्सपोजर। किसी वेस्टर्न कंट्री ने इतनी छोटी मुद्दत में, अमेरिका ने या मगरब ने या यूरोप ने, कभी एक्चुअल अबाउट 28 टू कह लें कि $30 बिलियन इन्वेस्ट नहीं किए कहीं पे। और मज़ीद जो उनके प्रोजेक्ट्स चल रहे हैं वो तकरीबन $65 बिलियन से $70 बिलियन के हैं। और ये प्रोजेक्ट्स ऐसे ही नहीं हैं जिसको डिस्कस कर दिया जाता है। इन प्रोजेक्ट्स ने पाकिस्तान का जो रोड इंफ्रास्ट्रक्चर है उसको इम्प्रूव करने के लिए, और पाकिस्तान का पावर और एनर्जी सेक्टर को इम्प्रूव करने में बेतहाशा इन्होंने कंट्रीब्यूशन की है। एक ऐसे मुल्क में जिस पे वेस्टर्न फाइनेंशियल इंस्टीट्यूशंस ने हर किस्म का कर्जा, लोन जो है बंद किया हुआ था, ख़ास करके जब आप ऐसे छोटे डैम बनाते हैं जो गिलगित बल्तिस्तान या आज़ाद कश्मीर के एरियाज़ में टच अप ऑन करते हैं, बिकॉज हिंदुस्तान ने ये एक तरह से वीटो पावर एक्सरसाइज की थी वर्ल्ड बैंक पे, एशियन डेवलपमेंट बैंक पे, कि आप इन प्रोजेक्ट्स को फाइनेंस नहीं कर सकते। तो चाइनीज़ ने उन प्रोजेक्ट्स को फाइनेंस भी किया, और अपने पॉलिटिकल क्लाउड को इस्तेमाल करके वो इंटरनेशनल फाइनेंस कॉर्पोरेशन IFC, जो वर्ल्ड बैंक ही की एक आर्म है, उसको भी उसके अंदर ले आए, इंटरनेशनल बैंक्स को भी उसके अंदर ले आए। तो वहाँ पर भी पाकिस्तानी जनरल साहिबान की एक बड़ी डिपेंडेंस है। और फिर आप देखते ही रहते होंगे कि हर 3, 4, 5 महीने के बाद पाकिस्तान को चीन की फाइनेंशियल रोल ओवर के लिए या किसी न किसी जगह पे चीन की मदद की ज़रूरत भी पड़ती। तो ये वो जगरनॉट है, ये वो एक आप कह लें, इसको क्या कहेंगे, मतलब मुझे को समझ नहीं आ रहा लफ्ज़। एक ऐसी डिफ़िकल्ट सिचुएशन है जिसमें पाकिस्तानी जनरल साहिबान फँस चुके हैं और फँसते चले जा रहे हैं। और आप में से जो लोग मुझे फॉलो कर रहे हैं फ्रॉम द बिगिनिंग ऑफ 2022, जब मैंने रोज़ाना इन वीलॉग्स का प्रोसेस मैंने शुरू किया इन मार्च ऑफ 2022, उस वक्त मैं पाकिस्तान में बैठा हुआ ही था, एहतियात से ही बात करता था, लेकिन मैंने कहा यही था कि जनरल बाजवा, नाम नहीं मैंने उनका लिया था, लेकिन मैंने कहा जो तब्दीली पाकिस्तान में लाई जाने की कोशिश की जा रही है, इस तब्दीली के जो कॉन्सिक्वेंसेस होंगे वो बहुत ही ज़्यादा डिफ़िकल्ट होंगे। अब पाकिस्तान के अंदर जो इस तब्दीली को सस्टेन करने के लिए, इस रजीम चेंज ऑपरेशन को सस्टेन करने के लिए जिस किस्म की मार-धाड़ की गई है, फैशिज़्म को अनलीश किया गया है, वो आप सबके सामने है। मैंने इस फैशिज़्म को, इस मार-धाड़ को, इस तोड़-फोड़ को आते हुए देखा था, बिकॉज़ आई एम अ कीन स्टूडेंट ऑफ इंटरनेशनल रिलेशंस एंड पॉलिटिकल साइंस एंड हिस्ट्री, और मुझे पता था कि जो चीज़ जनरल बाजवा करना जा रहे हैं ये बिल्कुल अहमकाना है। मैंने कई दफ़ा आपको ये भी कहा कि अगर मार्शल लॉ लगा देते, वो कहते कि जी इमरान खान की हुकूमत पॉलिटिकली जो है वो ठीक परफॉर्म नहीं कर रही, इसके फॉरेन रिलेशन अच्छे नहीं है, इसकी इकोनॉमी ठीक परफॉर्म नहीं कर रही है, हमने इसको ठीक करना है सब चीज़ों को, तो वो मार्शल लॉ की एक्सेप्टेबिलिटी होती, क्योंकि इनके वेस्टर्न
جو اسپانسرز تھے وہ مارشاء اللہ برداشت نہیں کر سکتے تھے، اس لیے یہ مارشاء اللہ نہیں لگا سکے. تو جو انہوں نے دلدل جنریٹ کی ہے تھرو دا رجیم چینج آپریشن، اب وہ بڑھتی چلی جا رہی ہے اور ان کا آنے والا ٹائم پیریڈ جو ہے وہ ان ڈیسیجن میکرز کے لیے مشکل سے مشکل ہوتا چلا جائے گا. مجھے ایک میٹنگ کے لیے پہنچنا ہے، میں اس کو کوئکلی وائنڈ اپ کرتا ہوں. ہم چلتے ہیں لندن، جہاں پاکستان کے محترم فارمر پرائم منسٹر آف پاکستان جناب نواز شریف صاحب اور مریم نواز جو ہیں وہ جنیوا سے پہنچتے ہیں لندن، جہاں پہ وہ کرتے ہیں ایک بریف قسم کی پریس ٹاک. اس کا پہلا بڑا انٹرسٹنگ پوائنٹ یہ ہے کہ نواز شریف صاحب اپیل کرتے ہیں ہندوستان کی حکومت سے، اور وہ کہتے ہیں کہ ہندوستان کی گورنمنٹ کو، مودی رجیم کو، کرکٹ ٹیم کو چیمپئنز ٹرافی کے لیے پاکستان جو ہے وہ بھیجنا چاہیے. پہلے تو یہ نوٹ کریں کہ ہندوستان پاکستان کے درمیان جہاں بات ہوتی تھی کہ ہم ہر قسم کے ایشوز پہ بات کریں گے، ہم کشمیر، مقبوضہ جموں کشمیر سمیت، وہ نیگوسیشن اب کرکٹ ٹیم اور کرکٹ ڈپلومیسی کے اوپر دونوں حکومتوں کے درمیان آ چکی ہے. ظاہر ہے اس میں کوئی ہندوستان کی کمزوری نہیں ہے، یہ پاکستان کے رجیم کی کمزوری ہے جو ایک کرکٹ میچ کے لیے ہندوستان کے ترلے منتے کر رہے ہیں، بیکاز ان کے ویسٹرن اسپانسرز کو ان کو دکھانا ہے کہ ہم تو ہر طرح سے ایک سنسیئر ایفرٹ کر رہے ہیں ہندوستان کو انگیج کرنے کے لیے. اس کے بعد بھی اگر ہندوستان ہم سے انگیج نہیں ہوتا تو اس میں ہمارا کوئی قصور جو ہے وہ نہیں. دوسرا پوائنٹ یہ نوٹ کیجئے کہ نواز شریف صاحب کا جو یونیک سیلنگ پوائنٹ تھا جنرل باجوہ کے رجیم چینج آپریشن میں، اور اس رجیم چینج آپریشن کے پیچھے جو مغربی انٹرسٹ تھے، وہ یہ تھا کہ نواز شریف جو ہیں ان کو ہندوستان کی اسٹیبلشمنٹ اپنا دوست سمجھتی ہے، انہیں پسند کرتی ہے، اور اگر نواز شریف کی یہ پی ڈی ایم 1 پی ڈی ایم 2 گورنمنٹس ہوں گی تو نواز شریف، اب آپ کو پتہ ہے کہ پی ڈی ایم 2 گورنمنٹ بھی نواز شریف ہی کی فیملی لیڈ کر رہی ہے، حالانکہ اصل میں گراؤنڈ پہ ان کی 15-16 سے زیادہ سیٹیں نہیں ہیں. لیکن تو بیسکلی ان کا یونیک سیلنگ پوائنٹ یہ ہے کہ یہ ہندوستان کو انگیج کر سکیں گے اور جو مغرب کی خواہش یا ان کی اسٹریٹجک ریکوائرمنٹ ہے اسے پورا کر سکیں گے. لیکن اب ہو کیا رہا ہے کہ انڈین رجیم یا انڈین سسٹم جو ہے وہ پاکستان کے اندر کی پولیٹیکل ڈیولپمنٹ کو اور پاکستان کی مجبوریوں کو اور سب چیزوں کو بہت غور سے دیکھ رہا ہے، اور وہ بہت ہی احتیاط سے چل رہے ہیں، کیونکہ انہوں نے آپٹکس پازیٹیو ہی ان کے ساتھ رکھے ہیں اور وہ ان کے بارے میں نیگیٹو باتیں بالکل بھی نہیں کرتے، اور نہ ہی انہوں نے 2022 کے بعد ان کی کسی بھی مشکلات میں اضافہ انہوں نے نہیں کیا. لیکن وہ پاکستان کے اندر تمام چیزوں کو بہت احتیاط سے دیکھ رہے ہیں اور اس کے حساب سے وہ اپنا فیصلہ کریں گے. ایک چیز آپ نوٹ کریں، بار بار نوٹ کیا کریں کہ ہمارے یوٹیوب چینلز کے اوپر اور ڈفرینٹ جگہوں پہ، یہ ٹویٹر کے اوپر، جو انڈین کامنٹیٹر ہوتے ہیں، جو کہ کامن انڈین سٹیزن نہیں ہوتے، وہ ان کے اداروں کے لوگ ہوتے ہیں، وہ اب پاکستان کے جنرل صاحبان کو تنقید کا نشانہ نہیں بناتے. ان کی تمام تر تنقید کا ہدف عمران خان، پی ٹی آئی، یہ میری طرح کے لوگ ہیں، کیونکہ اب وہ ہمیں اپنا دشمن سمجھتے ہیں، کیونکہ ان کو پتہ ہے کہ جنرل صاحبان جس ڈائریکشن میں چل رہے ہیں وہ در حقیقت انہی کے فائدے کی ڈائریکشن ہے. لیکن نواز شریف صاحب نے وہاں پر ایک اور بھی بڑی زبردست قسم کی بات کی. نواز شریف صاحب نے بڑا کنڈیم کیا کہ لندن میں قاضی فائز عیسیٰ کے خلاف جو پروٹیسٹ ہوئی ہے یہ بڑی انفارچونیٹ تھی اور یہ بڑا ایک ان سول قسم کا ایونٹ تھا، اور یہ پاکستان نام نہیں انہوں نے لیا پی ٹی آئی کا، لیکن انہوں نے کہا کہ ایک اپوزیشن جماعت جو ہے اس نے پاکستان میں اس قسم کی بدتمیزی کے اور اس قسم کی جو ایک ان سول قسم کے رجحانات پیدا کرتی ہیں جو کہ معاشرے کے لیے بہت ہی پریشان کن ہے. ذرا نواز شریف صاحب کی معصومیت یا ان کی منافقت، میں کہتا ہوں کہ ہم میں سے اور آپ میں سے اکثر لوگ منافق تو ہم سارے ہی ہیں، لیکن میرا خیال ہے 100 دفعہ بھی ہم اگر دوبارہ جنم لیں تو یہ جو میسنا ہے نواز شریف، اس کی منافقت کا کوئی ہم مقابلہ نہیں کر سکتے. ایسی بدرجہ اتم اس شخص کے اندر منافقت بھری پڑی. پچھلے 24 گھنٹوں میں اڈیالہ جیل کے باہر پاکستان کے ٹاپ پاکستان تحریک انصاف کے جو لیڈرز ہیں ان کو جس طرح سے رفلی ٹریٹ کیا گیا، عمر ایوب کو، اسد کیسر کو، شبلی فراز کو، حامد رضا صاحب کو، وہ پہنچے تھے وہاں پر اسلام آباد ہائی کورٹ کے ایک آرڈر کے تکمیل میں کہ آپ نواز شریف عمران خان سے مل سکتے ہیں، ملنے بھی ان کو نہیں دیا گیا، ان کو وہاں سے نکلنے بھی نہیں دیا گیا. تھوڑا سا میرا خیال ہے کوئی آرگومنٹ ہوا، اس کے بعد پولیس والوں نے ان کو گھسیٹا، دھکے مارے، ان کو سیکشن 144 کے تحت تھوڑی دیر کے لیے گرفتار کر لیا، بعد میں ان کو ریلیز کر دیا گیا، اور اس حوالے سے انہوں نے ایک پریس کانفرنس اور پریس ٹاک بھی کی ہے. چلیں، کچھ لوگ کہیں گے آپٹکس ہیں، اگر آپٹکس بھی ہیں تو لک ایٹ دی کائنڈ آف آپٹکس جو کہ پی ڈی ایم 1 اینڈ پی ڈی ایم 2 گورنمنٹ نے پاکستان میں جنریٹ کیے. اسی نواز شریف کے لوگوں نے، جس کا کنٹرول ہے انتظامیہ میں، اس کی بیٹی کا جو اس کے ساتھ بیٹھی تھی، جو وہاں لندن میں یہ کہہ رہے ہیں کہ سویلٹی کے مینرز جو ہیں، کچھ بچوں نے یا کچھ نوجوانوں نے، میرا خیال ہے 1 درجن سے بھی کم لوگوں نے اگر قاضی فائز عیسیٰ کی گاڑی بینک کر دی ہے تو وہ تو بہت بڑا مسئلہ ہو گیا ہے. اور سٹارٹنگ فرام اپریل اینڈ مئی 2022 پاکستان میں جو انہوں نے فیشزم انلیش کی ہے، ایک رات میں 4400 لوگوں کے گھروں کے دروازے انہوں نے توڑے پنجاب پولیس نے ان مئی آف 2022. پھر مئی 9 کے بعد انہوں نے جس طرح سے پنجاب حکومت نے 9-10 ہزار لوگوں کو ایک ہی رات میں پہلے لسٹیں بنا کے رکھی تھیں، گرفتار کیا، اور جو ساری انہوں نے توڑ پھوڑ کی ہے پاکستانی معاشرے کی، وہ اس منافق میسنے آدمی کو کبھی نظر ہی نہیں آئی. لیکن ایسے کم نہیں ہے، اور بھی ابھی اتنا ہی، پھر آپ سے ملاقات ہوتی ہے. تھینک یو.